आबिदा और आइज हमरे कर कार्तिक बाबा, उस महान महानुभव के, महामानव का नाम लेना बहुत जरूरी है। वो विदेश गेलक और सबसे पहले जब वो 7 साल का उम्र में रहे, तो 7 साल का उम्र में जब रहे तो कार्तिक बाबा के उपवास मिललक और वो मैं शरणाकर शरण में 7 दिन और 7 रात वो जंगल में रहे। कार्तिक बाबा के बहुत छोटा ही समय में उके जे दिव्य दर्शन हुए रहे माय शरणा कर और उकर बाद से वो मतलब एक तरह से उकर में जे कहे ना दैविक शक्ति और माय शरणा कर प्रति उकर में अंदर में जो चेतना जागलक और वो काफी सीरियस रहत रहे हर चीज कर। कुछ कुछ लड़का छुआ पुता मन में एक दिव्य दृष्टि होवेला। तोहरे कर अंदर में भी हुई, तोहरे कर अंदर में भी है। उके मैं तोहरे मन के सुके ओत ओत मैं कराबू। हर लड़का और लड़की में वो बल है और आज हमरे मन वही चर्चा करे के लायक। कार्तिक बाबा जब जंगल में 7 दिन रात रहलक हुआ और उकर मानव कर एक दिव्य उकर चेहरा में दिखत रहे। हर लड़का और लड़की में वो आदमी देखते ही जिन जबाई की लड़का में और लड़की में बहुत बहुत टैलेंटेड है, बहुत एग्रेसिव है, बहुत जानकार है, बहुत ज्ञानी है। वो चेहरा कर तब ही बताएला। तो वो चीज कार्तिक बाबा में रहे और हमरे मन में भी उन चीज के हमरे मन पाए सकीला, लाई सकीला, जेके कुछ आदमी के अपरूप भी मिलेला परमात्मा के द्वारा और कुछ आदमी मन अपन तप तप बल से, अपन आध्यात्मिक शक्ति से वो चीज के लाने। तो हमरे मन जब अखरा में आविला और अखरा में आवल कर बाद में सबसे पहले भाई बहन में मेल जोल और आइज का होलक, तोहरे देखबा कोई भी यूनिवर्सिटी में तोहरे मन पढ़े के लिए जाए, चाहे मेडिकल कॉलेज हो, इंजीनियरिंग कॉलेज, कोई भी कॉलेज में तोहरे मन जब यूनिवर्सिटी में, वहाँ एक दूसरे का परिचय होवेला। हर लड़का और लड़की का परिचय हुएला और जब तोहरे कॉलेज छोड़बा, यूनिवर्सिटी छोड़बा, तो वहाँ स्वागत भी होवेला कि नहीं होवेला? तो ये हमरे कर आज से 5100 बरस पहले, 6100 बरस पहले, 65,100 बरस पहले कर इतिहास का बात हुए और तब हमरे कर सभ्यता का विकास हमारे मन के रहे, हमरे कर आदिवासी मन कर लिखित नहीं है, लेकिन ये प्रूफ और प्रमाणित, मैं प्रूफ और प्रमाणित करत हो कि हमरे मन सबसे ज्यादा हमरे कर मने सभ्य हमरे मन रहे और वो प्रमाणित करेला हमरे कर अखरा, वो प्रमाणित करेला हमरे कर धुमकुड़िया, वो प्रमाणित करेला हमरे कर पाढ़ा। उके मैं एक प्रमाणित करे के लिए चाहूँ ना। और अखरा जे हमरे कर रहे, एकदम उकर में 12-13 साल कर जब लड़का मन होवत रहे, लड़का ऊ मन के धुमकुरिया में अखरा कर एक माने रहे और उकर में दूसरा चीज है धुमकुड़िया। लिख लेवा तोहरे मन धुमकुड़िया, एक नंबर में लिखबा धुमकुड़िया। इके हमरे मन ई तरह लिख लेवा, धुमकुड़िया लिख लेवा। इके हमरे मन दू तरह से के लेवला, धर्म कुड़िया भी ब्रैकेट में लिख देवा, धर्म कुड़िया, धर्म कुड़िया। कुड़िया मने घर होवेला, कुड़ुक में एड़पा कहिला। तो धर्म कुड़िया, धुमकुड़िया हमरे मन जे कहिला। तो ये इकर में आइज इकर स्वरूप, इकर अस्तित्व हमरे कर लगभग समाप्त हो जाए है। मुंडारी में इके धुमकुड़िया के गीती ओड़ा कहेला और शायद छत्तीसगढ़ में उके खुटुल कहें या उड़ीसा में गीती ओड़ा मुंडारी में। तो ये धुमकुड़िया जो है, उस जमाने में जे हमरे मन के कल्पना करे, लेकिन आज भी इकर अस्तित्व हमरे कर का हो जाए, लगभग समाप्त हो जाए। इके हमरे मन जब तक जीवित नहीं करब और दूसरा समाज हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन, बौद्ध, जे छह धर्म पूरा दुनिया में और भी धर्म है जे अपन अपन माने ना, जे के लिस्ट में नखे, उ मन कर अपन अस्तित्व में, उ मन कर अपन अस्तित्व है। लेकिन हमरे कर ऐज अखरा कर अस्तित्व, धर्म कुड़िया कर अस्तित्व, पाढ़ा कर अस्तित्व, सरना कर अस्तित्व, ये का हो जाए है, माने कम हो जाए, धूमिल हो जाए। जेके हमरे मन अपग्रेड करेले, गति देवेले ये कार्यक्रम, ये कार्यशाला करल जाते। तो हमरे कर धुमकुड़िया में 12 साल कर लड़का और लड़की मन के प्रवेश कराल जात रहे। इके नोट कर लो कि 12 साल कर लड़का लड़की मन के प्रवेश कराल जात रहे और लड़की मन कर घर का जहां मन के प्रवेश कराल जात रुके। इके धुमकुड़िया में लड़का मन के, धुमकुड़िया में लड़का मन के और पेल्लो एड़पा, पेल्लो एड़पा, पेल्लो एड़पा, पेल्लो मने लड़की, पेल्लो मने लड़की, ब्रैकेट में लड़की करना। पेल्लो कुड़ुक शब्द है पेल्लो। जैसे कि तोहरी जगह शब्द तो पेल्ला कहबे ना, पेल्ला। और हिने कहबे जोखर। जोखर मतलब युवा, पिल्ला मतलब युवतियां। तो पिल्लो एड़पा, तो उकर में एखान तोहरे मन जितना ही जगन जे युवतियां हैं, लड़की मन हा तोहरे मन, एखान तोहरे मन के सबके कहाँ रहे के रहे? पिल्लू एड़पा में का तोहरे कर अवतलक नामांकन होतला 12 साल के बाद में। और उकर में तोहरे मन के अखरा में लड़का और लड़की मन अखरा में वो मन के शिक्षा दीक्षा कौन चीज के देवल जात रहे? करम, सरहुल, जतरा, जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार और हमरे के जे पर्व और त्योहार। इके लिख सकला जन्म संस्कार, जन्म संस्कार, विवाह संस्कार, मृत्यु संस्कार, पर्व और त्योहार और हमरे कर जितना भी जीवन जिए कर जो पद्धति है, खान पान, खान पान भी, रहन सहन, खान पान, रहन सहन, बोली वचन, खान पान, रहन सहन, बोली वचन, ये सारा चीज हमरे मन के सिखाल जात रहे। कहा? धुमकुड़िया में, पिल्लुएड़पा में। तो इधर ऐज कर युग में, इस समय में, ये आधुनिक युग में अमेरिका, जर्मनी, फ्रांस, ब्रिटेन, दूसरा कोई जे हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन, बौद्ध, ई मन का करना है, हमरे करी सारा चीज धुमकुड़िया व्यवस्था के, अखरा व्यवस्था के क्या करना है, मॉडर्न तरीके से उमन डेवलप करके धुमकुड़िया का नाम का दिले? अंग्रेजी में ओके का कहले? स्कूल। धुमकुड़िया के का कहले? पिल्लुएड़पा के स्कूल। हिंदी में ओके पाठशाला, विद्यालय, पाठशाला, विद्यालय और संस्कृत में भी पाठशाला, आश्रम संस्कृत में। तो इस तरह से ई मन ये धुमकुड़िया के स्कूल कहलाए अंग्रेजी भाषा में और हिंदी और संस्कृत में लिखवा लो और उर्दू में मदरसा, उर्दू में मदरसा। अब ई मन कर अभी हमरे मन देखा दीजिए, हमरे घर अखरा रहे जहां हमरे मन करम और सरहुल मनाइला, धर्म अध्यात्म कर जे हमरे मन बात करीला, सीखत रही, ई मन कहाँ होके करना? गिरजा में। तोहरे मन देख लेवा 5-10 एकड़ एरिया में तोहरे मन के का कैसे डेवलप मन कर हमरे कर चीज के। मोर तुलना हमरे कर चीज के कैसे वो मन एडोप्ट कर लाए और आगे बढ़ लाए, इकर प्रमाण है। उमन कहे ना कि तोहरे कर पाढ़ा से ही हमरे मन, तोहरे कर धुनकुड़िया से, तोहरे कर पिल्लू गड़पा से ही हमरे मन कागली के इजाद कर ली। और ये चीज के जब जर्मनी, अमेरिका, फ्रांस, जब हमारे कार्तिक बाबा गेलक और पढ़ लिख के जब वापस आलक, तो एक गांव फोरी गांव है गुमला में, फोरी गांव, याद ले तोहरे मन लिख सकला, कहे कि ऐतिहासिक पुरुष के कार्तिक बाबा। उदाहरण ले कहूं तोरे बताबा, तो फोरी गांव में अखरा, सरना, मड़ई, स्कूल और हॉस्टल, ई चीज के उचित उ देखलक, स्टडी करलक कि जब तक हम ई कैंपस के अंदर में हमरे मन, जैसे कि उदाहरण ले मुझे, इस कैंपस के अंदर में इके मान लवा कि मैं दूसरा जेल के उदाहरण दे, तो जल्दी समझबो कर में समझ जवा कि ई जो मंदिर है या गिरजा है या वो मस्जिद है, जेके हमरे मन सरना पूजा करीना और जैसे इके तोहरे मन समझ जावा कि ये हमरे का काहे के वो तो मंदिर है, ये काहे स्कूल है, ये मदरसा है, ये पाठशाला है, ये विद्यालय है। उ का हो गेलक? मंदिर, मस्जिद या गिरजा हो गेलक। और ये का हो गेलक? अगर हुआ मस्जिद है तो ई का हो गेलक? मदरसा। अगर वो मस्जिद है तो ई हो गेलक मदरसा। अगर वो मंदिर हो गेलक तो ई का हो गेलक? पाठशाला या विद्यालय। अगर वो गिरजा है तो ई का है? स्कूल। तो ये चीज हमरे का कैसे रहे? हमरे का धुमकुड़िया का रहे, जेके हमरे मन कुड़ुक शब्द में लुरकुड़िया भी बोली है। लिख लो, लुरकुड़िया, लूर एड़पा, लुरकुड़िया। लूर मने जानना, ज्ञान प्राप्त करना, पढ़ना, लूर कुड़िया। पहले लिखा लो धुमकुड़िया, दूसरा लूर कुड़िया, तीसरा और एक नाम है जोखड़पा। जोखड़पा, जैसे पिल्लड़पा कहा लो, उसने जोखड़पा, युवाओं का घर, युवाओं का घर। तो अखरा हमरे घर का रहे? मंदिर, गिरजा, गुरुद्वारा और मस्जिद जैसे हमरे घर का रहे अखरा, क्योंकि हुए ना हमरे काम गाड़ी ला, हुए ना हमरे मन सरहुल मनाइला और जब हमारे उपवास प्यास करके करम हुआ मनाइला, तो है ना मंदिर होला, मस्जिद, गिरजा और गुरुद्वारा जैसा। और धुमकुड़िया में जहां पर लड़का मन रहा है ना और पिल्लेड़ पा बगल में रहत रहे लड़का मन कर युवागिरी, जेके ऐ जी मन डेवलप का करना है, वो घर के स्कूल के रूप में और हॉस्टल के रूप में और लड़की मन जेके रहत रहे से कि गर्ल्स स्कूल, गर्ल्स हॉस्टल के रूप में उनके उमन डेवलप करना है। जहां गिरजा है वहां गर्ल्स हॉस्टल, गर्ल्स स्कूल या बॉयज हॉस्टल या बॉयज रहे कि नहीं रहे? आज तो अगर बड़ा बड़ा मंदिर जहां पर है, वहां चल जाओ, बड़ा बड़ा यूनिवर्सिटी में, वहां पर तोहरे मन देखवा मंदिर एक बटे हुई, वहां आश्रम हुई और वहां पाठशाला हुई। तो ये चीज हमरे कर धुमकुड़िया कर ही आज से 60,000 वर्ष पहले सिंधु घाटी सभ्यता, मोहनजोदड़ो, हड़प्पा, पाढ़ा पारंपरिक स्वशासन व्यवस्था में ये चीज का रहे? जिंदा रहे, ई जिंदा रहे हमरे के रूप में। लेकिन ऐज हमरे मन के अपन चीज जब धुमकुड़िया खत्म, उकर अस्तित्व ऐज नहीं दिसते। अखरा में ऐज कोई लड़का लड़की नहीं जाता है, माए बाप भी नहीं जाते। क्यों कि अखरा जाल से कहा लगा थे? अखरा जाल से लगाती कि मोय डॉक्टर नहीं बने पारबो, मोय इंजीनियर बने के नहीं पारबो, मोय आईएएस आईपीएस बने के नहीं पारबो, मोय वकील जज बने के नहीं पारबो। अखरा में जाल से लड़का लड़की बर्बाद हुआ है ना। ये मन में का हो गलत हमरे कर आयो आपा मन। क्यों? क्योंकि जैसे आर्य मन आना है, मुगल मन आना है, अंग्रेज मन जब आना है, आक्रांता मन, आक्रमणकारी मन। तो हमरे कर जे सुंदर व्यवस्था रहे, सुंदर व्यवस्था जेकर में भाई और बहन एक साथ हमारे मन नाचत रही, गात रही, खात रही, पियत रही और सिस्टम रहे। गांव में अगर सबसे पहले अगर केकरो घर में अगर गांव बना थे, घर में, गांव में अगर घर बना थे, तो कोई व्यक्ति, ये शिष्टाचार रहे, संस्कार रहे। अगर मैं में से गुजरत हूं, पहले हुआ रहे मदद। ये दूसरा कोई समाज में नहीं रहे। हमारे मदद लिख लो, मदद, सहयोग, सहयोग। जैसे हमारे में के मदद कर ले, पहले धान भी बोए खोवत रहे तो गांव पंचा करत रहे। गांव पंचा, टोला पंचा होवत रहे। 10 गो, 20 गो, 25 गो लड़का बनकर ग्रुप होवत रहे और वही लड़का मन धान बोवत रहे, खाद बोहत रहे, घर बनात रहे। जे मोय भी के तो वो तरह से उमन टोला पंचा, गांव पंचा करत रहे। और अगर नहीं करत रहे पंचा के हिसाब से, तो अगर केकरो घर बनाते, मजदूरी लगा के अगर कराते, अगर मोय होने से गुजरत हूं तो एक लोंधा मिट्टी मोय दे के जाबू या ईटा कर घर बनाते, एक ईटा मोय हुआ न्यू में दे के जाबू। मैं अगर खपरा छारा थे, मोय अगर गुजरत होने से तो एक खपरा मोय दे के जाबू। इकर पाछे मीनिंग का रहे कि मोर सहयोग, कि तोय जे कुछ भी बनाथिस, उकर से मोय खुशा हो, मोर सहयोग है। उकर में का झलका? तो मोय ईर्ष्या नहीं करत हो, मोर तोर से द्वेष नहीं करत हो। मतलब मोर प्यार में, मोर दुआ तोर साथे आहे। वो खपड़ा देवे से, मिट्टी देवे से, ईटा देवे से, ये सहयोग कर भावना हमरे कर आदिवासी समाज में ऐज भी है और अनादि काल तक, आदि तक रही। ये जीन से आवेला। ये हमरे कर आदिवासी में ना हमरे कर नाक नक्शा बदली लाखों बरस के बाद में भी। जब तक हमरे मन क्रोश नहीं होगी, जब तक हमरे कर बहिन मन दूसरा कोई जाति से, आदिवासी छोड़ के दूसरा कोई जाति से जब तक संपर्क में नहीं आवे या हमरे कर पुरुष लड़का मन जब तक कोई दूसरा जाइत कर आदिवासी लड़की मन से संपर्क में नहीं आवे, तब तक न रूप, न रंग, न नाक, न नक्शा चेंज नहीं होगी। ई दुनिया कर सृष्टि कर कौन दिन शुरू होला, कोई नहीं जाने। जब से उत्पत्ति हुई है आदिवासी या कोई भी, हमरे का नाक नक्शा नहीं चेंज हुए है, वो इसलिए चला थी। तो हमरे का अंदर में जो जीन है, वो जीन में बदलाव एखन जल्दी नहीं आ सकेला। तो आई जे हमरे मन अखरा संस्कृति जे है, एक लाइन बहुत अच्छा लाइन में लिखवा दो तोहरे मन के, सब विद्यार्थी मन जे हा, उके तोहरे मन नोट करा। सांस्कृतिक मूल्यों के बगैर, सांस्कृतिक मूल्यों के बगैर, सांस्कृतिक मूल्यों के बगैर, लिख लेबा होले, सांस्कृतिक मूल्यों के बगैर शैक्षणिक ज्ञान, शैक्षणिक ज्ञान अधूरा है। सांस्कृतिक मूल्यों के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। लिख ले के, सांस्कृतिक मूल्यों के बिना भी कर सकला, शैक्षणिक ज्ञान अधूरा है। संस्कृति हमें, आगे लाइन, संस्कृति हमें संस्कार सिखाती है, संस्कृति हमें संस्कार सिखाती है, संस्कृति हमें संस्कार सिखाती है, संस्कार में ही, संस्कार में ही जीवन का मूल्य है, संस्कार में ही जीवन का मूल्य है। संस्कृति के बिना, संस्कृति के बगैर शैक्षणिक ज्ञान अधूरा है। संस्कृति हमें संस्कार सिखाती है, संस्कार में ही जीवन का मूल्य है। लिख लेला तोहरे मन? तो इके मैं समझाए चाहत तोहरे मन के, ये जे एखन मैं लिखवालो। तो एखन हमरे जे अपन अस्तित्व कर जे बात करते, अपन पहचान कर जे बात करते, आदिवासियों की पहचान, आदिवासियों का अस्तित्व। तो आज हमरे मन अस्तित्व कर लड़ाई लड़ाती। क्यों अस्तित्व कर लड़ाई लड़ाती? क्यों कि हमरे कर पाढ़ा सामाजिक व्यवस्था एकदम लगभग निरस्त हो जाए, डेड हो जाए, कई भाग में पाढ़ा विभक्त हो जाए है। और हमरे कर पाढ़ा सामाजिक व्यवस्था के जे भारत देश का संविधान है, उदाहरण ले मैं समझाता हूं। हर राष्ट्र कर अपन अपन संविधान होवेला और संविधान का अनुसार वो देश वो अपन आगे ले जाला अपन देश के। तो हमरे का पाढ़ा पारंपरिक स्वशासन व्यवस्था जे पाढ़ा है, उकर जे एखन मैं बता लो, न्यायपालिका, विधायिका, कार्यपालिका और पत्रकारिता, उके भी मैं बताबू। तो ये चीज जे है, आज हमरे कर टूट गेला। उड़ीसा में कई भाग में, झारखंड में कई भाग में, जे हमरे कर जे चार प्रदेश रहे और ये चार प्रदेश कर जे सुप्रीम कोर्ट मुड़मा रहे, इकर जे राजधानी खुखरा परगना रहे, जहां से हमरे कर बेल, देवान, कोटवार जे रहे, हमरे कर जैसे प्रधानमंत्री, राष्ट्रपति जे देश के चलाते, ओहे लेके हमरे कर पाढ़ा के चलाए वाला का होत रहे? बेल, जेके हमरे मन राजा कहिला, देवान जे प्रधानमंत्री होवेला, है ना? तो वो प्रधानमंत्री हो गेलक और ओकर सहयोगी मंत्री परिषद, जेके कोटवार और जे हुआ। तो ये सिस्टम ऐसे 60,000 साल बरस पहले हमरे कर सभ्यता कर विकास सोच लेवा ई होवल रहे और इतना स्ट्रोंग हमरे मन रहे। लेकिन आज हमरे कर अस्तित्व कहाँ है? हमरे मन पाढ़ा पारंपरिक स्वशासन व्यवस्था पॉकेट कर का हो जाए, व्यक्तिगत हो जाए, मोर सिंगल। तो ये आर्य, मुगल, अंग्रेज कर आक्रमण से हमरे कर व्यवस्था टूटते टूटते हमरे कर अस्तित्व, एखन हमरे अपन अस्तित्व कर रक्षा ले, उके जिंदा रखे ले लड़ाई हमरे मन लड़ाते, अस्तित्व और पहचान का। तो इकर में जे हमरे कर अखरा व्यवस्था में और ये लाइन के जो मैं लिखवा लो, संस्कृति, जैसे संस्कृति के बिना शैक्षणिक ज्ञान अधूरा है। तो आज तो देख लो, भारत का प्रधान, उदाहरण ले समझाता हूं, भारत देश का प्रधानमंत्री आज का करवालक? मस्जिद के हटाए के का करलक? मंदिर बनवालक। क्योंकि उनके लगलक कि आक्रांता लोग जो है, हमारा मंदिर को हटा के मस्जिद बना दिया था। वो है शक्ति और पावर में आलक, उनके अपन संस्कृति के बारे में, जितना भी हिंदू धर्म में जो है, क्यों उमन मंदिर में विश्वास करें? जितना भी मुसलमान मन जो हैं, क्यों इस्लाम धर्म में विश्वास करें ना? जितना भी ईसाई धर्म में जाए हैं, वो मन क्यों विश्वास करें ना गिरजा में? तो ये चीज के हमरे मन के समझे के होगी कि वो जो उमन का जो संस्कृति है, वो मन का जो परंपरा और सभ्यता है, संस्कृति जो, वो मन कहाँ पढ़? मंदिर कर ज्ञान, मस्जिद कर ज्ञान, गुरुद्वार कर ज्ञान, गिरजा कर ज्ञान कहाँ मिलक मन के? धुमकुड़िया में, आश्रम में और पाठशाला में। और कहाँ मिलक आध्यात्मिक ज्ञान? अखरा में मिलक कि नहीं मिलक? ऊ मन के जेके मो एक धुमकुड़िया कहलो, लुरकुड़िया कहलो, पिल्लड़पा कहलो, जोखड़पा कहलो, उकर स्वरूप कैसे चेंज हो गया? स्कूल और कॉलेज और यूनिवर्सिटी के रूप में, हॉस्टल के रूप में उमन डेवलप कर रहे हैं। और हमरे कर जे आक्रमण से, आर्य कर आक्रमण, मुगल कर आक्रमण, अंग्रेज मन कर आक्रमण। इकर लेके हमरे कर धुमकुड़िया पिल्लुड़पा सबका हो गलक। हमरे मन जंगल पहाड़ एने ओने भाई के अस्तित्व के बचाए के लिए कैसनो टिमटिमात हमरे कर दिया। तो ये मन हमरे कर चीज के देखने, अरे, आदिवासी किस चीज का पूजा करता है? इतना आदिवासी ज्ञानी कैसे है? आदिवासी इतना शक्तिशाली कैसे है? जैसे मैं बता लूं, खान पान, रहन सहन, बोली वचन, इतना शिष्टाचार, इतना संस्कार कैसे है? ये लोग कहां प्राप्त किया? मतलब इतना संस्कारी, मतलब आयो बाबा बेटा बेटी के रूप में कब खुश हुए ना? जब बेटा बेटी मन संस्कारी हुए ना। जे संस्कार मिले घर से, कहना कि घर से ही ना संस्कार मिलेला। माए बाप कर, माए बाप तो के कैसन खाए के लिए सिखाला, माए तो के कैसन साड़ी मने पीधे के लिए सिखाला और माए बाप तोहरे मन के कैसन रहे के लिए सिखाला है। बड़ और छोट के घर में कुछ शिक्षा मिल रहा है, तो माए बाप के कहाँ शिक्षा मिल रहे हैं? माए बाप के तो भी कहीं से शिक्षा मिल रहे हैं। तो माए बाप का भी तो कोई माए बाप रहे हो। के का कहल जाला माए बाप कर से कि हमरे का कहा आजा आजी, दादा दादी का अपनी। तो दादा दादी कर भी तो माए बाप रही हो भाई, जे कि हमरे पुरखा कहिला। तो पीढ़ी दर पीढ़ी, पुरखा दर पुरखा, हजारों साल का इतिहास इतना स्ट्रोंग, इतना सुसज्जित, इतना सभ्य। सभ्य का मतलब है कि मोए पहले तोरे देख लवा, लड़की मन कर पहनने कोड़े कैसन रहे, कैसन लड़का मन तोलोंग पिंधत रहे, तोलोंग, और लड़का मन का बॉडी स्ट्रक्चर है ना, इतना स्ट्रोंग और इतना स्मार्ट रहत रहे लड़का मन। अब एखन हमरे मन सब कोई काही बीमार है, सब कोई बीमार से ग्रसित ही टोटल कोई। अगर तोहरे मन डॉक्टर से इलाज कराए तो करो में कुछ ना कुछ है ना निकल जाए। कोई कर बीपी निकली, केकरो शुगर निकली, है ना, केकरो खून कर कमी है, कुछ कर कुछ निकल जाए। सब कोई बीमार से ग्रसित है और हमरे में कोई चार्मिंग नहीं दिखा थी। लड़का मन में और लड़की मन में जो चेहरा में तेज है ना, जो सूर्य का प्रकाश का जो तेज होना चाहिए और चंद्रमा जो खूबसूरत है, वो खूबसूरती होना चाहिए। प्रकृति और नदी नाला जी कोमल होवेला, निर्मल होवेला, तो हमरे मन का दिल निर्मल है, जल की तरह पवित्र है और हमरे मन अंदर से इतना स्ट्रोंग। वो तेज और तब कैसे मिली? हमरे कर वो अखरा से, वो हमरे कर धुमकुड़िया से वो जो बल मिलत रहे, वो बल के आदमी मन हमरे मन सुई नहीं। आदमी लिख भी है कि धुमकुड़िया में जाल से लड़का लड़की बर्बाद होवे ना, अखरा में जाल से लड़का लड़की मन बर्बाद होवे ना, छोड़ा छोड़ी होवे ना, ढुकू ढारा होवे ना और यही सब चीज बुरा चीज। और करम परब जब मनाए ना, तो हमार जनी ऊ मर्द से जाए, उकर जनी ऊ मर्द से जाए। कितना गलत चीज परोसल गेला, गलत चीज बताल गेला। अखरा के गंदा, अखरा में कुछ भी न के। लेकिन आज जे मैं तोहरे मन के दर्शन करात हूं, उकर अंदर में जो दर्शन है, वो चीज के तोहरे मन के मन से देखना है। जब तक तोहरे के मन से आत्मसात नहीं कर बाकी अखरा में जो सार मैं बतात हूं, सरना कर सार एखन नहीं बताया हूं, पढ़ा कर जो मैं हल्का सा बता लूं पढ़ा व्यवस्था के बारे में, तो अखरा कर बारे में हमरे मन एक दूसरे के लड़का लड़की मन के का कर ली, अखरा में आली तो एक दूसरे के जान ली और लड़का मन जैसे ही खेत बारी से जैसे ही आवत रहे घर में, शाम होते होते धोआए पुछाई के जे भी घर में बनल उनल रहत रहे, खाए पी के 7 बजते बजते लड़का लड़की मन पिल्लड़पा और जोखड़पा जात रहे और पिल्लड़पा जोखड़पा में का करत रहे? मने अखरा में आए के। कोई मांदर बजाते है, कोई नागेरा बजाते है, कोई ढाक बजाते हैं और कोई लड़का और लड़की मन गीत के गाते हैं। और ये जैसे खन एखन हमरे मन कर जतरा कर समय है, एखन अगर हमरे कर शादी कर समय आए है, एखन हमरे कर बीच में करम कर समय है, तो जोन जोन जब 12 महीना में जोन समय में हमरे कर जे करम कर समय, सरहुल कर समय, सद्दी कर समय, जतरा कर समय, हर समय में का होवत रहे? अखरा में ओहे राग में करम गीत के गमाई करम राग में, सरहुल राग में, जतरा राग में और गाना बजाना भी होवत रहे। तो आज हमरे माने स्ट्रोंग इतना कैसन रही? स्ट्रोंग रह कर भी पीछे इतना लड़का लड़की। आज मैं थोड़ा और तोहरे मन के ज्यादा तोहरे मन अपने आप के तोहरे समझवा, कभी नरम नहीं समझबा, क्योंकि आदिवासी लड़का लड़की के अंदर में जो ऊर्जा है, जो शक्ति है, अपरूपी माय का दूध हमरे मन कोई कोई 2 साल पिलाए, कोई 6 साल 6 महीना पिलाए, लेकिन जे आदमी पूरा दूध पिलक या आधा दूध पिलक, लेकिन आदिवासी का जीन बड़ा स्ट्रोंग है, बहुत ताकतवर होएला, बहुत मजबूत होएला। हर मौसम के झेले कर सकती, हर मौसम के और हर चीज के खाए कर पचाए कर सकती, मतलब लीवर इतना स्ट्रोंग और मजबूत। तेकर पीछे वैज्ञानिक कारण यानी हमरे के संस्कृति से जुड़ल, दर्शन से जुड़ल ये सब चीज है। तो हमरे मन जैसे ही खेत बाड़ी, हमरे मन 3 बजे उठत रहे, लड़का मन 3 बजे उठ के लड़का लड़की मन माए बाप कोई ढेकी कुटत है, ढेकी कुटत है, चौर बनात है, कोई गाय गरू लेके खेत जोतत है, तो खाली पैर जात रहे। तो खाली पैर जब जात रहे तो पूरा ऊ मन के जे अर्थ मिलेला, शक्ति मिलेला जमीन से। आजकल हमरे मन जन्म से ही हमरे कर छुआ पुता मन के चश्मा लग जाए, बाल भी पैक जाए और जूता चप्पल भी देने, कोई घास उसमें नहीं चले ना मिट्टी में। आजकल जितना आईएएस, आईपीएस, बड़ा बड़ा अफसर बनकर छवा पुता मन माने बिल्डिंग में चार तल्ला, पांच तल्ला में ही खेले न कूदे न, ऊ मन के मिट्टी से कभी टच नहीं हुए न, तो ऊ मन के सही धूप नहीं मिलते, सही से मन के जे ऊर्जा मिलना चाहिए वो चीज नहीं मिलते, शुद्ध वातावरण नहीं मिलते, जेकर कारण वो छवा पुता माने जैसे बॉयलर मुर्गी है, वो माने बॉयलर हो गया। लेकिन हमरे का छवा पुता मन बिहाने कहाँ जाते हैं? जंगल झाड़ में और कई तरह का साग सब्जी के खात रहे हैं। एक आदमी अगर गिनती कराबू कई तरह का साग सब्जी के और उकर बनाए का तौर तरीका, उकर खाए का तौर तरीका। तो मोए जब जब हमरे का टॉपिक आवी, लेकिन ये स्ट्रोंग अस्तित्व का जब बताते हमरे का एक एक चीज के अंदर में, तो अखरा में हमरे जब जात रही तो ये सारा चीज अखरा से ही। अब हमरे मन का कर ली? हमरे मन कोई जैन आदमी है, स्कूल खोल है, मिशनरी खोल है, सब अपन अपन तरीका से कॉलेज खोल के चलात हैं। तो आज हमरे मन देखिले, जैसे हिंदू मन जे आश्रम खोल उकर में गीता पाठ होवेला, रामायण पाठ होवेला और जे भी वेद और पुराण कर भी उमन कराते हैं, छवकुता मन के अपन संस्कृति का ज्ञान उमन देवत है। अपन संस्कृति, अपन सभ्यता, अपन संस्कार के छवा मन में छोटा से उमन डालत है। कब से करत है? हमरे कर बाद से उमन शुरू कई है वो संस्कार के डाले के में। तो हमरे मन कर पुरखा मन आज से ई मन कर जो सभ्यता का विकास नहीं हो रहे, तब से हमरे कर धुमकुड़िया में, धर्मकुड़िया में, पिल्लोड़पा में लड़का लड़की मन के वो संस्कार के डालत रहे। तो संस्कृति मतलब छोटे से ही हमरे मन मांदर बजा के जानत रही। एक लड़का के अंदर में लड़की भी सरहुल गीत, करम गीत, जतरा गीत, सब चीज के वो जानत रहे, एकदम लय और ताल में। लड़का भी जानते, लड़की भी जानते, मांदर बजा, ढाक बजा, नगाड़ा बजा और 12 महीने का तेरो राग। आदमी मन जब गीत गाना ना, संगीत गाना, अंदर से बहुत शक्ति और पावर मिले, बहुत स्ट्रोंग हो ना अंदर से आदमी मन। और जे आदमी मन नृत्य। कराए ना सोच सकला। 7 बजे हमरे मन कर 6 बजे तक खाना पीना खाए जात रहे हमरे कर और अखड़ा में जब जात रहे और उनकर पास से 3-4 घंटा का करत रहे? नाचत रहे। लड़का और लड़की, युवा सब दोस्त रहे। जैसे खन हमरे मन एक दूसरे से जुड़ाए के नाते सब में दोस्ती हो जाए, मतलब मित्र, दोस्त एक दूसरे से हमें समझ के और केकरो भी मन में बुरा भावना नहीं है। हमरे का लड़का लड़की पहले मन अर्धनग्न रहता है, लेकिन बलात्कार नहीं होत रहे। बुरा चीज के जानत ही नहीं रहे। इतना संस्कारी, इतना शिष्टाचार। तो वही चीज, संस्कृति के बिना शैक्षणिक ज्ञान अधूरे। इतना संस्कार और संस्कृति कुट कुट के अखड़ा में और धुमकुड़िया में वो इतना ज्ञान हुआ दे देवल जात रहे कि हमरे कर आदमी मने कोई नहीं गड़बड़ात रहे। लेके मन के मस्जिद में, मंदिर में और गिरजा में हमरे कर चीज के सिखलाई मने और स्कूल और कॉलेज के वो मने इतना डेवलप करना है। और आज हमरे मन जहां बुनियाद, जहां हमरे कर अस्तित्व कर जन्म होवे।